काई करे वाले संतोष, आज तो बैठी दिखी। बैठी हूँ भाई, ढांडा चराया हूँ और अब दिन दिन बैठबा में है। अब क्या करे, के दिन निकल रियो है, अब गोडा ढलबा पर ही है। हाँ, बा बात तो सही है। और थे सुनाओ, काई हाल चाल है थांका? ओ हाल चाल तो चोखा है, बड़ी पग भेजा ही दुखे म्हारे तो हाल। अब भाई बुढ़ापा में पग ही दुखसी तो भाभी जी, पग दुखबा का टेम आ गई अब। कठे है बावली बुढ़ापो हाल तो। बुढ़ापो तो आ रियो ही है, एक दिन निकल रियो है, या तो कोनी कम ही हो रिया है, बेसी तो हो रिया कोनी। बा बात तो सही है। बावली कोई बतलाए, कोई नुई पुरानी सुनाए। नुई पुरानी काई सुनाऊं भाभी जी, आज तो कोई थे ही सुना दियो, कोई सुनाओ। तू ही सुनाए, मैं तो सुनबा ही आऊं थारे को। हाल तो टेम यान की आई है, जको कोई नुई पुरानी, कोई मतलब वाली बात है ही कोनी। तू आपणे घर बीत की तो छोड़ दे, कोई पर बीत की बतलाए। मैं तो घर बीत की बतलाऊं ही कोनी, बतलाऊं तो पर बीत की बतलाऊं भाभी जी। तो बतलाए, बताए तो। अरे मन तो देखो डर भी कोनी लागे। अब कोई कहे दिल में ठेस मत पुचाज्यो, कोई भाई बणा आप पर मत लेज्यो, पण मन तो देखो डर कोनी लागे। मैं तो आगला ने साफ साफ ही कहूँ, चाहे मैं हो और चाहे थे हो और चाहे कोई और हो भले। जको देखो बात ये है कि भाई तो भाई ने कोनी चावे, एक दूसरा पर है ना बले। सासू बू कटपट कटपट करे, न तो बू के बने न सासू के बने। टेम आगी माड़ी, न दोराणे जिठाणे के बने। सही बात। न भाणा भाणा के बने। आए सही बात है। न बेटा और बाप के बने, न माँ बेटी के बने। जा काई दलड़ में पड़े के, जको बने कोनी। खैर, पछे भायां भायां आपसरी में एक होशियार ज्यादा जाए, वो दगो करबा में या उतर जाए, वो जड़ काटबा में उतर जाए, वो इयां कोनी सोचे थोड़ी बहुत कि आपां इकी बडोड़ा हां, अलबत्त छोटा की जड़ काटां, छोटा कनूं आपां थोड़ो घणो दाबां हां, लेवां हां, माया है जकी अर न्यारा वां, तो बा माया तो निकल जसी। इयां भायां को दगो करेड़ा आगे ही कोई पार हुया के? आ बात तो सही है। इयां दग्गा करेड़ा चाल घणा दिन रेवे कोनी। और दुआयां में निकलसी है पिस्सा, नसा हूं निकलसी। नसा हूं निकलसी। अर बस सासू है जकी माँ है। अब आप निजर आगी बिन छोड़िया ही माने, जब बाई माँ है ने। हाँ। तो बिन तो माने कोनी के का तो इके कने रूई कोनी। तो ये तू ही सासू बनसी, थारे भी बेटा हुसी, जना। हाँ भाई। पण आ तो दुनिया की सोच कांडा खट गई। मैं सुनी, तो अपना सारा पड़ोसी भरी खेती कमा ने पाती कर ली, पाती उड़ी, पण बा दूसरो क्यों लामा ली रख राशि, भरी खेती में कर ली बोल। तो टेम माड़ी आगी। धरती की को राखी। राखे कोनी। बाड़ी का काई बंटवा रखना। आ तो टेम माड़ी आगी। अरे भाई, ये देख काई खां, आपां दूसरा ही काई खां। आ आपने देख ले, बाकी अगर घर घर चढ़ चढ़ देखो और घर घर लेखो है, बा बात है। जको आपां सही रे, बो काई है, आपणी औलाद है, आप नस्या, ए बेटा भूख स्या रेवेला, वो कोई आगे ठा पड़े के? आ कोन ठा पड़े भाई ये। जको आ तो टेम माड़ी आगी, टेम के गेल, समय के गेल दवे ना, जना तो भाई ये भाभी जी बूझो ही मत, बेजा बुरी हो रही है बात। टेम का की माड़ी आएगी, बाहर का आजकल का है, टिंगर टिंगरे माड़ा होगा। हर बड़े भाभी जी देखो ससुरी। टेम तो आए टेम, अपल टेम का ही। आ तो काई, आ न तो लुगायां पन्नीजर उड़ जावे, फेर छुटकारो तो मांडे जकी मांडे, पण बा तो सीधी गलो काट जाए मोट्यारां को। ये तो कम से कम बान तो बुकसो, ये ही उड़ जाओ ने। बाको गलो तो क्यों काटो कम से कम है? गलो काटबा सोरी जाए जगह पहली उड़ जाओ ने। पण देख ले, मिनख ने कोनी है, मिनख ने कोनी छोड़े। सही बात है। आ टेम आगी। अरे भाई भाभी जी ओ, मैं तो देखो, मन कोई डर कोनी लागे, मैं तो सीधी सटक खूं। अरे ने को डरबा को बात ही काई है, सवाल ही काई है। अब देखो, सासू तो सासू रे बाकी है, माँ माँ रे बाकी है, बाप बाप ही रे बाकी, भाई भाई रे बाकी, अरे भाण भाण रे बाकी है। पण आ तो ने, आयान की टेम आगी, तो ये टेम ने देख के ने जरा तो दे डखणी में ना कर मर जाए ने, तो चोखो रे। भाई, आपां तो कान मरां हाल घड़ी शायद दिन जी श्याम। मैं भाई अब घरां जाऊं, शाम होगी, रोटियां बना ली, बांट बीनणी ताती ताती। भाई, वो चोखी थाकी बीनणी, तो रोटी तो बना दी। अरे भाई, मैं तो हाल तो देखूं भाई, बीनणी का रंग ढंग। खसी खासी, ये ठा ई कोनी मारे, सोच हो रही है। चोखी हसी। हाँ, पण भाले भाभी जी, ये बात तो बता दियो डावड़ो जाता जाता। हाँ। मैं थाने कत्ती फूटरी लागूं? मन तो तू घणी फूटरी लागे, मन अत्ती फूटरी लागे। मैं तन मैं कसी लागूं, बत्ती फूटरी मन तू लागे। मन तो बेजा बुरी लागे ना। ठीक भाभी जी, जना काम करस्यूं। ठीक।